जोहार संगी बगरो, होरमारिन दव उल्ला, जय धर्मी, जय झारखंड। नीम एकासे रअदर, अपना अपना कमेंट नना की तेंगा, अपना राय तेंगा। एन घोखदन कि नीम होरमर कोड़मे रअदर होते। अच्छा, इन्ना नाम गुनखी ही क्वेश्चन एरदत। गुनखी गही नेला वीडियो डालचकन, चिचकन। अदिन एरके पालके अदगी गुनखी कोर एन्देर एन्देर सवाल बरई, जेएसएससी सीजीएल नू, जेएसएससी झारखंड पुलिस नू, उत्पाद पुलिस नू, इबड़ा गुनखी ती एरोत चा। उर्मी टोटल 35 क्वेश्चन इन्ना एरोत। तो किचा नाम ओरे नन्दत। पहला घिरी, गुनखी गही एवंदा डाड़ा मनी तेंगा। गुनखी गही एवंदा डाड़ा मनी। ए मुन्द, बी पाँचे, सी नाख, डी सोय। तो पहला गही उतारा एन्दरा मनो कालो तेंगा कमेंट नना। पहला गही उतारा मनो कालो सी, नाख गोटंग डाड़ा मनी। पहला गही गुनखी गही नाख गोटंग डाड़ा मनी। और आगे दूसरा एरदत। ई मन पुंडा रई, तेंगा एका गुनखी तली। ई मन पुंडा रई, एका गुनखी तली तेंगा। ए जोंख़ा गुनखी, बी लेखा गुनखी, सी चुंगुर गुनखी, डी गुन गुनखी। तो दूसरा उतारा तेंगा, दूसरा उतारा एन्दरा मनो कालो, तो दूसरा उतारा डी मनो कालो। एन्दरा मनो कालो, डी गुन गुनखी। और आगे एरदत तीसरा गही। ई खेसो किचरी हिके, ई खेसो किचरी हिके। एन्दरा मनो तेंगा। ईद खेसो किचरी हिके, तेंगा एका गुनखी तली। गुन गुनखी, लेखा गुनखी, सी जोंख़ा गुनखी, सी चुंगुल गुनखी। तो तीसरा गही उतारा एन्देर कमेंट नना मनो। तो तीसरा गही उतारा मनो कालो ए, गुन गुनखी। तीसरा गही एन्दरा उतारा मनो कालो गुन गुनखी। ए। और आगे एरदत चौथा। चौथा रई। आ कुक्कोस चेटगर रअस, तेंगा एका गुनखी तली। आ कुक्कोस चेटगर रअस, एकदा गुनखी हिके तेंगा। ए चुंगुल गुनखी, बी गुन गुनखी, सी लेखा गुनखी, डी जोंख़ा गुनखी। तो चौथा गही उतारा तेंगा एन्दरा मनो। तो चौथा गही उतारा मनो कालो बी गुन गुनखी। और पाँचवा एरदत, पाँचवा, ई टटख़ा पंजका तीन ई, तेंगा एका गुनखी हिके। टटख़ा पंजका तीन ई, एका गुनखी हिके। ए लेखा गुनखी, बी जोंख़ा गुनखी, सी गुन गुनखी, डी चुंगुल गुनखी। तो पाँचवा गही उतारा कमेंट नना एन्दरा मनो कालो। टटख़ा पंजका तीन ई, इदी गही गुनखी एन्दरा मनो कालो। तो इदी गही पाँचवा गही उतारा मनो कालो, एन्दरा मनो कालो सी, गुन गुनखी। और एरदत आगे। पाँचवा एरदत। छठा। ईद खेसो मिर्चा खड़का लग्गी। ईद खेसो मिर्चा खड़का लग्गी। एका गुनखी हिकी तेंगा। ए जोंख़ा गुनखी, बी लेखा गुनखी, सी चुंगुल गुनखी, डी गुन गुनखी। छठा गही उत्तर एन्दरा मनो तेंगा। तो छठा गही उत्तर मनो कालो डी, गुन गुनखी। वीडियो एकासे लग्गी कमेंट नना की तेंगा। वीडियो मल दव एथरा लगी कि मा, साफ साफ बरई कि मा, साफ एथरा लगी कि मा कमेंट नना। और जितना हो सके उतना संगी बगरिन शेयर नना। और आदिवासी tribal education YouTube channel subscribe नना चिआ और जुड़रआ काला। जेएसएससी क्वेश्चन नू मिनी, जेएसएससी सीजीएल सब नू मिनी सब क्वेश्चन। अब सातवाँ गही एरदत। सातवाँ कमेंट नना फटाफट एन्दरा मनो। सातवाँ गही। सोमरस दव कुक्को सिकदस, तेंगा एका गुनखी तली। सोमरस दव कुक्को हिकदस, तेंगा एका गुनखी तली। ए जोंख़ा गुनखी, बी गुन गुनखी, सी लेखा गुनखी, डी चुंगुल गुनखी। तो सातवाँ गही उत्तर एन्दरा मनो कालो, सातवाँ गही उत्तर मनो कालो बी, गुन गुनखी। और आठवाँ एरदत। आठवाँ। आठवाँ एरदत नाम। ईद मोख़ारो अल्ला हिके, एका गुनखी तली तेंगा। ईद मोख़ारो अल्ला हिके, एका गुनखी हिके तेंगा संगी बगरो। ए लेखा गुनखी, बी जोंख़ा गुनखी, सी गुन गुनखी, डी चुंगुल गुनखी। तो आठवाँ गही उत्तर तेंगा एन्दरा मनो कालो। तो आठवाँ गही उत्तर मनो कालो संगी बगरो सी। आठवाँ गही उत्तर मनो कालो सी, गुन गुनखी। और नौवाँ एरदत। मंगरस मलदव आलस हिकदस तेंगा एका गुनखी हिकी। मंगरस मलदव आलस हिकदस तेंगा एका गुनखी हिकी। ए गुन गुनखी, बी लेखा गुनखी, सी चुंगुल गुनखी, डी जोंख़ा गुनखी। कमेंट नना एन्दरा मनो कालो नौवाँ गही। तो नौवाँ गही कमेंट ननी। तो नौवाँ गही ए उत्तर मनो कालो संगी बगरो, गुन गुनखी। और एरदत 10वाँ गही। 10वाँ गही एरदत। ई मन मेच्छा रई, एका गुनखी तली तेंगा। ए जोंख़ा गुनखी, बी लेखा गुनखी, सी चुंगुल गुनखी, डी गुन गुनखी। तो 10वाँ गही उत्तर तेंगा एन्दरा मनो कालो। 10वाँ गही कमेंट नना। तो 10वाँ गही उत्तर मनो कालो डी, गुन गुनखी संगी बगरो। एन्दरा मनो कालो गुन गुनखी, ऑप्शन डी, 10 गही। और 11 गही एरदत। जोंख़नस जोंख़ पुंडरअस तेंगा एका गुनखी हिकी। जोंख़नस जोंख़ पुंडरअस तेंगा एका गुनखी तली। ए चुंगुल गुनखी, बी गुन गुनखी, सी लेखा गुनखी, डी जोंख़ा गुनखी। 11 गही उत्तर तेंगा एन्दरा मनो कालो। तो 11 गही उत्तर मनो कालो डी। एन्दरा मनो कालो जोंख़ गुनखी, डी। जोंख़ गुनखी मनो कालो 10 गही। और 12 गही एरदत। 12। आ मन अकय मेच्छा रई, तेंगा एका गुनखी तली। A जोखा गुनखी, B लेखा गुनखी, C गुन गुनखी, D चुंगुल गुनखी। तो 12 गही उतारा एन्दरा मनो कालो तेंगा कमेंट नना। तो 12 गही उतारा मनो कालो संगी बगरो A जोखा गुनखी, 12 गही A मनो कालो। और 13 एरदत। एन तानिम अम्म ओन्दन, तेंगा एका गुनखी तली। एन तानिम अम्म ओन्दन, तेंगा एका गुनखी तली। A गुन गुनखी, B गुन गुनखी, C लेखा गुनखी, D जोखा गुनखी। तो 13 गही उतारा नना, एन्दरा मनो कालो। A चुंगुल गुनखी, B गुन गुनखी, C लेखा गुनखी, D जोखा गुनखी। तो 13 गही उतारा मनो कालो संगी बगरो, 13 गही उतारा मनो कालो D जोखा गुनखी। और 14 एरदत। वीडियोन लाइक, शेयर, सब्सक्राइब नना संगी बगरो। और शेयर नना और यूट्यूब सब्सक्राइब नना की जुड़रा कला। जितना हो सके उतना शेयर नना, छोटे बड़े भाई भैयर गुसन होरमर हेद्दे, भाई बहन हेद्दे होरमर नेकिन। हुरमी ग्रेजुएशन हूँ मेनी ईद। ग्रेजुएशन हूँ काम चिओ, JSC हूँ काम चिओ। राँची यूनिवर्सिटी, कुँड़ुख़ विषय ने पढ़चका रअदर हूँ काम चिओ ईद। होरमर गही काम चिओ। हो सके से ले जितना नेकिन कुँड़ुख़ सब्जेक्ट होआ के पढ़ना बड़े धुन तैया चिआ। ने जे उत्पाद सिपाही भरचका रअनर, क्षेत्रीय कार्यकर्ता भरचका रअनर, हुरमी नू मेनोन नीम शेयर नना चिआ और लाइक सब्सक्राइब नना चिआ आदिवासी ट्राइबल एजुकेशन यूट्यूब चैनल और जुड़रआ कला। तो और आगे 14 नंबर। 14 नंबर एरदत, ई कुब्बी नू जोक अम्म रई, एन्दरा मनो तेंगा संगी बगरो। ई कुब्बी नू जुक्की अम्म रई, तेंगा एका गुनखी हकी। A गुन गुनखी, B गुन गुनखी, C जोखा गुनखी, D चुंगुल गुनखी। तो 14 गही उतारा तेंगा एन्दरा मनो कालो। तो 14 गही उतारा मनो कालो संगी बगरो, 14 गही उतारा मनो कालो C जोखा गुनखी। C मनो कालो जोखा गुनखी। और 15 गही एरदत। एंगा जुक्की खेस चिआ तेंगा, एंगा जुक्की खेस चिआ तेंगा एन्दरा गुनखी तली। एंगा जुक्की खेस चिआ तेंगा एका गुनखी तली। A चुंगुल गुनखी, B गुन गुनखी, C लेखा गुनखी, D जोखा गुनखी। तो 15 गही उतारा कमेंट नना एन्दरा मनो कालो। तो संगी बगरो 15 गही उतारा मनो कालो D। एन्दरा मनो कालो 15 गही उतारा D जोखा गुनखी। और एरदत 16 गही। सोन रेखा खाड़ अक्कय दिघा रई तेंगा एका गुनखी तली। सोन रेखा खाड़ अक्कय दिघा रई तेंगा एका गुनखी तली। A गुन गुनखी, B चुंगुल गुनखी, C जोखा गुनखी, D लेखा गुनखी। तो 16 गही उतारा तेंगा एन्दरा मनो कालो। 16 गही कमेंट नना संगी बगरो, 16 गही एन्दरा उतारा मनो कालो। तो 16 गही C मनो कालो, जोखा गुनखी। और एरदत 17 गही। बुधुअस तानी कुना मंडी ओन्दस, तेंगा एका गुनखी तली। बुधुअस तानी कुना मंडी ओन्दस, तेंगा एका गुनखी हिकी। A चुंगुल गुनखी, B गुन गुनखी, C लेखा गुनखी, D जोंख़ा गुनखी। तो 17 गही उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। तो 17 गही उतारा मनो कालो D, जोंख़ा गुनखी हिकी संगी बगरो। और 18 एरदत। कमेंट नना की तेंगा संगी बगरो, वीडियो अच्छा क्वालिटी ख़क्खरआ लगी कि मल ख़क्खरआ लगी कि मा। कमेंट नना की तेंगा। सही से फ्रेश फ्रेश ख़क्खरआ लगी कि मा। तो 18 गही एरदत। मंगरस गही जुक्की ख़ेस मंजा, तेंगा एका गुनखी तली। एन्दरा मनो कालो। A गुन गुनखी, B जोंख़ा गुनखी, C चुंगुल गुनखी, D लेखा गुनखी। तो इदी गही उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो। 18 गही उतारा एन्दरा मनो कालो। तो 18 गही उतारा मनो कालो B, जोंख़ा गुनखी। एन्दरा मनो कालो जोंख़ा गुनखी। और 19 गही एरदत। ओन्टा ढिबा चिआ, तेंगा एका गुनखी तली। 19 नंबर ही। A चुंगुल गुनखी, B गुन गुनखी, C जोंख़ा गुनखी, D लेखा गुनखी। तो 19 गही एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। 19 गही एन्दरा उतारा मनो कालो, 19 गही D मनो कालो। लेखा गुनखी संगी बगरो। D, 19 गही D। और आगे एरदत 20 नंबर। 20 नंबर एरदत संगी बगरो। एन एंड़ पुथी खिंदकन, एका गुनखी हिकी तेंगा। एन एंड़ गुनखी खिंदकन, एका गुनखी हिकी तेंगा। A जोंख़ गुनखी, B गुन गुनखी, C गुंगुल गुनखी, D गुन गुनखी। तो 20 गही उतारा एन्दरा मनो कालो, 20 गही उतारा मनो कालो संगी बगरो B, गुन गुनखी। और 21 एरदत। एंड़ आलर बअनर, एंड़ आलर बअनर, एंड़ आलर बरआ लगनर, एका गुनखी हिकी तेंगा। A गुन गुनखी, B जोंख़ा गुनखी, C लेखा गुनखी, D चुंगुल गुनखी। तो 21 गही उतारा एन्दरा मनो कालो तेंगा, कमेंट नना। तो 21 गही उतारा मनो कालो C, लेखा गुनखी। एन्दरा मनो कालो C, लेखा गुनखी। और 20 गही एरदत, 20 गही एरदत। एंग्है गुइया 100 झनर पहियर बरचर, एका गुनखी हिके तेंगा संगी बगरो। तेंगा कमेंट नना। A गुन गुनखी, B चुंगुल गुनखी, C जोंख़ा गुनखी, D लेखा गुनखी। तो 22 गही उतारा नना एन्दरा मनो कालो। तो 22 गही उतारा मनो कालो संगी बगरो D। एन्दरा मनो कालो 22 गही उतारा D, लेखा गुनखी। और 23 गही एरदत। एंग्है एंड़ उड्डो ख़ेस मंजा। एंग्है एंड़ उड्डो ख़ेस मंजा, एका गुनखी हिके तेंगा। A जोंख़ा गुनखी, B गुन गुनखी, C लेखा गुनखी, D चुंगुल गुनखी। कमेंट नना की तेंगा एन्दरा मनो कालो संगी बगरो 23 गही। तो 23 गही उतारा मनो कालो संगी बगरो C, लेखा गुनखी। 23 गही C। और आगे एरदत 24 गही। वीडियो लाइक अरा सब्सक्राइब ननके चिके संगी बगरो। बेल आइकन दबा के ऑल घंटी और सब्सक्राइब नना की ऑल घंटी लगा चिकर। वीडियो लाइक सब्सक्राइब नना की शेयर नना चाहा। अगर वीडियो एकासे दव लग्गी कि मल लग्गी अदिन कमेंट नना की जरूर तेंगा। मल दव लग्गो फिर भी अपना कमेंट नना की अपना राय जरूर तेंगा। तो एरदत आगे 24 गही। एंग्है मुन्द जोड़ा मनखा गोहला रई। गोहला रई। एका गुनखी हिके तेंगा। एंग्है मुन्द जोड़ा मनखा गोला रई। गोला रई, गोहला मा मनो। इसन गोला रई। एका गुनखी हिके तेंगा। तेंगा संगेरो कमेंट नना। ए चुंगुल गुनखी, बी गुन गुनखी, सी जोंखा गुनखी, डी लेखा गुनखी। तो 24 गही उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो, 34 गही उतारा मनो कालो, 34 गही नहीं, 24 गही उतारा मनो कालो डी, लेखा गुनखी। और 25 गही एरदत। 25 गही। नाक झन, एन्दरा मनो कालो संगी बगरो, नाक झन कुक्कोएर, कोमड़खा अड़खा तोक्खा लगनर, तेंगा एका गुनखी तली। ए जोंखा गुनखी, बी गुन गुनखी, सी लेखा गुनखी, डी चुंगुल गुनखी। तो डी गही उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो तेंगा, 25 गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 25 गही उतारा मनो कालो सी, लेखा गुनखी। और 26 गही एरदत। आ कुक्कोस दव रअदस, एका गुनखी हिकी तेंगा। ए चुंगुल गुनखी, बी जोंखा गुनखी, सी लेखा गुनखी, डी गुन गुनखी। तो कमेंट नना 26 गही एन्दरा उतारा मनो कालो। तो 26 उतारा मनो कालो ए चुंगुल गुनखी संगी बगरो। और 27 एरदत, 27। अबड़ा आलर एन्दर काला लगनर, एका गुनखी हिकी तेंगा। ए लेखा गुनखी, बी चुंगुल गुनखी, सी जोंखा गुनखी। कमेंट नना संगी बगरो, कमेंट नना, कमेंट नना। एन्दर गुनखी हिकी। 27 गही एन्दरा मनो कालो संगी बगरो। 27 गही। तो 27 उतारा मनो कालो बी, चुंगुल गुनखी संगी बगरो। और 28 एरदत। ई परता नम्है हिके, एका गुनखी हिके तेंगा। ए जोंखा गुनखी, बी लेखा गुनखी, सी चुंगुल गुनखी, डी गुन गुनखी। कमेंट नना 28 गही एन्दरा मनो कालो। तो 28 गही उतारा मनो कालो संगी बगरो सी, चुंगुल गुनखी। एन्दरा मनो कालो 28 गही सी, चुंगुल गुनखी। और 29 गही एरदत। आ पेल्लो एड़ा खापा लगी तेंगा एका गुनखी हिकी। ए गुन गुनखी, बी जोंखा गुनखी, सी लेखा गुनखी, डी चुंगुल गुनखी। कमेंट नना एन्दरा मनो कालो। 29 गही। तो 29 गही मनो कालो संगी बगरो। 29 गही एन्दरा मनो कालो। तो 29 गही मनो कालो डी, चुंगुल गुनखी। और 29 गही एरदत। और पाँच गो क्वेश्चन रई संगी बगरो, नीम दम दव ते जुड़कर रआ और बढ़िया से एरा समझरा और वीडियो शेयर नना चाहा, सब्सक्राइब नना चाहा यूट्यूब नन। और जे एस उत्पाद सिपाही, कार्यकर्ता, या तो सीजीएल या तो फिर ग्रेजुएशन नू हूँ, कुँड़ुख़ सिलेबस हूँ काम हुरमी नू मिनी, ग्रेजुएशन हूँ, कुँड़ुख़ विषय हूँ। और आगे एरदत आगे 30 गही। हूँ आलस एन्देर कादस, एका गुनखी हिकी तेंगा। हूँ आलस एन्देर कादस, एका गुनखी हिकी तेंगा। ए लेखा गुनखी, बी जोखा गुनखी, सी चुंगुल गुनखी, डी गुन गुनखी। तो इदी गही उतारा मनो कालो संगी बगरो, 30 गही उतारा मनो कालो सी, चुंगुल गुनखी। चुंगुल गुनखी संगी बगरो। और 31 गही एरदत, हूँ मुक्का नींग नासगो हिके, तेंगा एका गुनखी हिकी। तेंगा संगी बगरो, हूँ मुक्का निंग्है नासगो हिके, तेंगा एन्देर गुनखी हिकी। ए लेखा गुनखी, बी चुंगुल गुनखी, सी जोखा गुनखी, डी गुन गुनखी। तो इदी गही उतारा मनो कालो संगी बगरो, 31 गही बी मनो कालो, चुंगुल गुनखी। और एरदत 32 गही। 32 गही एरदत संगी बगरो। साय खाड़ अकय दिघा रई तेंगा। शंख खाड़ अकय दिघा रई। एका गुनखी हिकी तेंगा। ए जोखा गुनखी, बी चुंगुल गुनखी, सी लेखा गुनखी, डी गुन गुनखी। तो इदी उतारा मनो कालो संगी बगरो 32 गही। तो 32 गही उतारा एन्देर मनो कालो। तो 32 गही उतारा मनो कालो संगी बगरो ए जोखा गुनखी। और 33 एरदत। आलस इंजो अरा, आलस इंजो अरग लगदस। इसन धरआ मनो संगी बगरो, इसन धरआ लिखचका रई। इसन आलस इंजो धरआ लगदस, तेंगा एका गुनखी हिकी। आलस इंजो धरआ लगदस। एका गुनखी हिकी तेंगा, ए लेखा गुनखी, बी गुन गुनखी, सी जोखा गुनखी, सी चुंगुल गुनखी। तो 33 गही उतारा मनो कालो, 33 गही उतारा मनो कालो संगी बगरो डी, चुंगुल गुनखी। आलस इंजो धरआ लगदस। चुंगुल गुनखी हिकी संगी बगरो। और इन्ना ता लास्ट और सेकेंड एरदत संगी बगरो। लास्ट इन्ना एरदत। 34 गही तेंगा। ई पुथी नेखा हिके, ई पुथी नेखा हिके एका गुनखी हिकी संगी बगरो तेंगा। ई पुथी नेखा हिके एका गुनखी हिकी तेंगा। ए जोखा गुनखी, बी चुंगुल गुनखी, सी गुन गुनखी, डी लेखा गुनखी। तो इदी गही उतारा कमेंट नना 34 गही। तो 34 गही उतारा मनो कालो बी, चुंगुल गुनखी। और लास्ट एरदत इन्ना ता, लास्ट क्वेश्चन 35। ई तुसा नू जुक्की अम्म रई तेंगा एका गुनखी हिके। ई तुसा नू जुक्की अम्म रई तेंगा एका गुनखी हिके। कमेंट नना। कमेंट नना। ए चुंगुल गुनखी, बी गुन गुनखी, सी जोख गुनखी, डी लेखा गुनखी। तो कमेंट नना संगी बगरो, 35 गही एन्देर मनो कालो, लास्ट क्वेश्चन रई। कमेंट नना, कमेंट नना, वीडियो एकासे लग्गिया, नीम कमेंट नना कि तेंगा वीडियो अच्छा रई, क्वालिटी लग्गी, बढ़िया एथरा लग्गी, HD साफ बरआ लग्गी कि मा, कमेंट नना, कमेंट नना। 35 गही उतारा एन्देर मनो कालो। तो 35 गही उतारा मनो कालो सी, जोखा गुनखी संगी बगरो। तो संगी बगरो, वीडियो एकासे लग्गिया, कमेंट नना की जरूर तेंगके, अपना राय जरूर तेंगा और लाइक सब्सक्राइब नना चाहा। आदिवासी tribal education YouTube channel subscribe नना की शेयर नना चा और होरमर इस छोटे बड़े भाई बहिन हेंगरे शेयर नना और जो बेल आइकन दबआ की सब्सक्राइब नना की जुड़ रआ कला। तो धइन बखदन संगी बगरो, इन्ना ता वीडियो इसन समाप्त नन्दन। और एरोत अगले एरोत, अगला क्लास नू एरोत नन्ना क्रिया एरोत अगला क्लास नू। तो धइन बखदन संगी बगरो, जय धर्मे, जय चाला, जय जोहार।